हमनी के आई रहनी जा हाँ। शांति समिति के बैठक एह मैटर में रहला कि माने होली अब नजदीक हो गए, केहू पी खा के इन्होंने ड्रामा मत करे, गेंगारी मत होखे, वैसन कहीं पे मैटर होखे तो रवा सब अवगत कराई। बड़ा बाबू के का नाम बा? अच्छा, नमस्ते, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल, गोड़ लागत रही आप सबके भोजपुरी ब्लॉक में स्वागत बाटे। तो शाम के समय बाटे, हम आज आई रहनी बाबा ब्रह्मेश्वर नाथ के पावन धरती पे। अब बगल में ही हमनी के ब्रह्मपुर के थाना बाटे, तो थाना भी तो देखनिया कि 13 वार्ड पार्षद जब मौजूद बड़ा ना, सबके गाल पे गुलाल लागल बाटे और वो सब वीडियो में देख सकतनी। हम चल के जानल चाहम कि वार्ड पार्षद आखिर थाना भी का करता लोग आ काहे खातिर आई रहला लोग, चल के हम पूछल चाहतनी। अच्छा, राउर परिचय का हो? नहीं, सुनील कुमार शाह। सुनील कुमार शाह का हनी रुआ? वार्ड पार्षद प्रतिनिधि हैं। वार्ड पार्षद प्रतिनिधि। हाँ। कौना वार्ड का? 3 नंबर वार्ड के। 3 नंबर वार्ड के। हाँ। अच्छा, हम देखनी है कि ये सब माने सब वार्डे पार्षद जुटल हाँ, भैया। वार्ड पार्षद जुटल बा और लोग भी रहल हा। माने और काहे दूसरो खातिर पंचायत के रहल काहे हा। खातिर थाना पे अभी शाम के समय इतना माने भीड़ लागल रहला, रुआ सब गुलाल भी खेलले बानी, का बात? रहल शांति समिति के बैठक रहल हा। शांति ओही समिति। में हाँ, ओही में सबके बड़ा बाबू बोलैले रहनी हमनी के आई रहनी जा। हां। शांति समिति के बैठक एह मैटर में रहला कि माने होली अब नजदीक हो गए, केहू पी खा के इन्होंने ड्रामा मत करे, गेंगारी मत होखे, वैसन कहीं पे मैटर होखे तो रवा सब अवगत कराई। बड़ा बाबू के का नाम बा? अच्छा। कि रवा सब अवगत कराई, ओजा हमनी के जाके समझाइब जा, बुझाइब जा, चाहे कैंप भी करब जा। माने कहे के मतलब कि होली के दिने मतलब कि हाँ, कोई पी होली के गिरे मत, कोई लड़ाई झगड़ा मत करे। हाँ। एकरे खातिर शांति एथी के बैठक रहला, बैठक शांति रहला। समिति के बैठक हाँ। रहला। आइए अपना वार्ड में सब कुछ के समझावे के हाँ, ये नु? सब हाँ समझावे के बा कि अच्छा, झगड़ा और एगो मैटर रहला कि हमनी का के मैटर रहला? मैटर ही रहला कि चौकीदार एगो हमनी के रहनी हा, वहाँ के बड़ा विदाई रहला, विदाई समारोह भी रखा गइल हा। अच्छा, चौकीदार लोग के। हाँ, रवा पूछनी हा कि अबीर काहे खातिर लगैले बा? हाँ। अभी यही खातिर लागल बा। अच्छा, विरह यही खातिर लागल हाँ, बा। यही खातिर लागल बा। माने उ चौकीदार का नाम है चौकीदार के? चौकीदार के बसोर ना बा, दशरथ प्रसाद यादव। दशरथ प्रसाद यादव के आज हाँ। विदाई समारोह भी रहला। समारोह रहला। रक्षा नगर के रहे वाला रहनी है। पहले पूरा ब्रह्मपुर नगर पंचायत के 13 वार्ड पार्षद भी जाई रहनी है। हाँ। विदाई समारोह में सब कुछ शामिल भई रहला। सब कुछ शामिल भइल। चलिए, बहुत बढ़िया। रउआ का कहल चाहतनी? आज हमनी के शांति समिति की बैठक रहला आ सब मान सकिना कि होली माली मिलन समारोह भी रहला थाना की तरफ से। तो आ साथ साथ दशरथ यादव रहला, रक्षा नगर के बहुत बढ़िया आदमी रहला, उनकर आज विदाई समारोह भी रहला। हमनी के सब आदमी आई, सबके रहला आमंत्रण, सबके अच्छा इनवाइट रहला सबके। हाँ, सबके आमंत्रण रहला, सब आदमी गई रही जा। आ बहुत बढ़िया दशरथ जी बहुत बढ़िया चौकीदार माने ये सबसे माने ऐसा ना बुझे कि वहाँ के चौकीदार है, सबसे माने एक दूसरा से मिल के वहाँ के रहत रहनी हम। अच्छा, चलिए, हम सबसे 13 वार्ड पार्षद में सबसे लड़ाकू आ सबसे चाहे वाला सब कुछ 13 वार्ड पार्षद में सब कुछ आयला, जानल चाहम कि जा काहे खातिर जा सब कुछ आई रहला लोग। ये शांति समिति के बैठक रहला होली के लेके। हाँ। ओकरा बाद दशरथ यादव के विदाई समारोह में रहला। दशरथ यादव चौकीदार में चारू अपना अनुभव भी शेयर कैला कि हम नौकरी कह के अब रिटायरमेंट आज होगनी, अपना घरे जाई। हम चाहब कि सब लोग अपना धर्म पथ पर चलते हुए, जौन भी थाना के कर्मचारी बने, धर्म पथ पर चलते हुए अपना कर्तव्य के पालन करस, जनता से समन्वय बना के जनता के हर समस्या के समाधान करस। बेचारू अच्छा बात कला। अच्छा, ये बताई भैया कि 4 तारीख के होली बाटे और वह जनता के भोजपुरी ब्लॉक के माध्यम से पूरा ब्रह्मपुर के नगर पंचायत के जनता के का संदेश देल चाहतन रुआ? होली के दिन माने कैसन रहे के चाहिए माने का संदेश दे? होली एगो ऐतिहासिक त्योहार है, हिंदू के महापर्व में आवेला। होली में हम जनता के चाहे केहू भी यह संदेश देला कि होली के तरह व्यवहार करे के चाहिए, ताकि पीछे वाला वर्ष जौन बा तो। राउर परिचय बताई। हमारा नाम गोगा मुसर है, जनप्रतिनिधि। तो हमारा यह कहे के मतलब ये शांति समिति के बैठक रहे, बड़ा बाबू बोले रहे, खूब बढ़िया से होली माने, सबके साथ मिलजुल के सबके हम धन्यवाद देते हैं। चलिए, बहुत बढ़िया बाटे। रुआ का कहल चाहतनी? पहले तो हमरा भोजपुरिया ब्लॉक के बहुत बहुत धन्यवाद करल चाहतनी कि हमनी के 13 पार्षद के साथ आप कुछ समय व्यतीत करतनी। या आज मीटिंग रहला हमनी के शांति समिति के पूरा थाना प्रभारी बड़ा बाबू बोल रही। आ साथ साथ एगो और
दशरथ प्रसाद यादव के भी विदाई समारोह रहा जो चौकीदार रही है पूर्व में। और भी रौरा ब्लॉक के माध्यम से हम कहल चाहता नहीं है जनता के बताई कि होली के दिन पूरा ब्रह्मपुर नगर पंचायत के जनता बात जे भी बाटे छोट से बड़ से लेके मतलब वो दिन होली के दिन कैसे रहे के चाहिए ई रउआ बताई। होली तो बहुत बड़ा हमनी के हिंदू पर्व के है। बहुत बड़ा पर्व हटे। हाँ। होली हमनी के आपसी विवाद भुला के होली के त्योहार चालू कर जाला ताकि पूर्व में जो दुश्मनी हमारा रउरा संग भइल होके उ सब भूल जाए आदमी। आज से माने होली के बाद से चाहे होली के दिन से हमनी के नया एगो संबंध जुटे आगा भी ये तरह होली मनत रहे हमनी के सबके समाज में आपसी संबंध माने आपसी भेदभाव ना रहे हमनी के पास। चलिए बहुत बहुत धन्यवाद। ये 13 वार्ड पार्षद से मिलकर बड़ा बढ़िया लगल। अचानक कहनिया कि थाना भेरी ब्रह्मपुर के थाना भेरी 13 वार्ड पार्षद जुटल रहन तो सोचनी है कि रुआ सबके भोजपुरी ब्लॉक के माध्यम से हम ई रुआ सबके बता दी कि आखिर 13 वार्ड पार्षद एजा थाना में इतना शाम के का करत रहलन लो तो रुआ सबके वीडियो में बतइबे कहनिया कि पूरा वार्ड पार्षद बतैला हम लोग की शांति समिति के बैठक रहला और वह सबसे बता दी कि 4 के होली हटे पूरा ब्रह्मपुर नगर पंचायत के जनता से हाथ जोड़ के निवेदन और प्रार्थना करतनी कि सब कुछ शांति से होली बिताई कैसे कि बहुत महापर्व है हिंदू के। सब कोई अपन तनाव अपन दुश्मनी सब कुछ भुला के एक दूसरे से गले मिल के गुलाल लगा के अबीर लगा के अपन होली खेली। बस रुआ सबसे आशा पूरा विश्वास बाटे वीडियो के दबा कर रुआ सब शेयर करम जा और रुआ सबसे बता दी कि आज थाना पे आज एगो चौकीदार के विदाई समारोह रहा जो उनकी थाना के अध्यक्ष जो बड़ा बाबू रहनिया खुद अपने से गाड़ी चला के उनका दरवाजा तक छोड़े गुनिया और रउआ सब वीडियो में अंत तक भोजपुरी ब्लॉक में जुड़े रहम और रउआ सबके हम देखावे जा रहल बानी ती बहुत मान सम्मान बहुत कम मिलेला। तो वीडियो के दबा कर रउआ सब शेयर करी कमेंट करी पूरा ब्रह्मपुर के जनता से कहतनी कि होली एकदम शांति से और प्रेम से कटावे के बा। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय संविधान, जय हो ब्रह्मपुर के जनता, जय हो ब्रह्मपुर।